सेटी फिल्म्स present बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन याद बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन लहगटा डर देह करे थर थर एक देखिए के भइल बाटे माथा खराब यारे बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन यारे बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन सजिया पसुतल रहनी गईनी डेराई लहंगा में हमारा गईल समाई सखी सजिया पसुतल रहनी गईनी डेराई लहंगा में हमारा गईल समाई मोटे में बरका रहे देखिए के भगनी जहे तहे यारे बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन यारे बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन लहगटा डर देह करे थर थर एकरा देखिए के भइल बाटे माथा खराब यारे बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन बइया के बतिया बतैनी राइटर संजीत के जल्दी बोलैनी पवनपुरा बइया के बतिया बतैनी राइटर संजीत के जल्दी बोलैनी अरुण मुकेश रंजित रहे मारे लौकरा भाला मंगैनी यारे आहा यारे बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन यारे बापर हे बा लहंगा में घुसल गहूँ मन लागटा डर देह करे थर थर एकरा देखिए के भइल बाटे माथा खराब यारे बापर हे बा